Assalamualaikum my student, welcome to my YouTube channel. I love maths. पाण पहिरें चैप्टर यूनिट 1 कंप्लीट करे छॾियो आहे। अॼु पंहिंजो यूनिट आहे 2 जंहिंजो नालो आहे फैक्टर्स एंड मल्टीप्लिकेशंस। पंहिंजो टॉपिक अॼु जो टॉपिक आहे डिविजिबिलिटी टेस्ट, लेक्चर नंबर 11 आहे। टू एक्सरसाइज पंहिंजी 2.1 आहे। पहिरियों नंबर अॼु में चए थो which of the following numbers are divisible by 2। हेठि मां कहिड़ा अंग अदद नंबर कहिड़ा नंबर जेके आहिनि 2 सां डिवाइड करे सघनि था मुकमल। हाणे पहिरियों पंहिंजो जेको दर्जो आहे 120 आहे, ॿियों नंबर 1001 आहे, टियों नंबर आहे 1434 ऐं चौथों नंबर आहे 2221 ऐं पंजो नंबर आहे 13574। हाणे सभ खां पहिरियों पाण पहिरें खे डिवाइड था कयूं। पहिरियों सॉल्यूशन कंदासीं। सब खां पाण पहिरियों नंबर सॉल्यूशन कयूं था जंहिंमें लिखियल आहे 120 लिखियो आहे। पोइ छा कयो असां सॉल्यूशन लिखियो। सॉल्यूशन लिखण खां बाद 120 साॻियो लिखियोसीं। पोइ 2 जो खोड़ो वठंदासीं, अचे त 2 सां डिवाइड कयो। 2 खे खोड़ंदासीं पहिरीं 12 थे, 1 डिवाइड 2 2 4 2 6 8 2 6 4 2 8 5 8 2 12 6 घणा थिया 12 छेदा खोड़ो पड़ियो। 2 जो खोड़ो छेदा पड़ियो 12 जा बची वियो। 12 में 12 0 बचो। ठीकु आहे, 0 लाइ ॾिनोसीं। हाणे हीअ 0 लाइ ॾिनोसीं, 0 खोड़ो न वेंदो, मथे साॻियो 0 लाइ ॾिनो आहे। हुन जा बचियो 60। इहो पहिरें नंबर जो। ॿियों नंबर अचे थो 1001। हाणे चओ त आख़िर में 1 जेको आहे उहो 21 अदद आहे, 2 जो खोड़ो न वेंदो, छो त 21 खे हमेशह 21 ईंदो आहे, 2 खे 2 ईंदो आहे। जेको 2 अदद माना जेके इंग्लिश में असां इवन चवंदा आहियूं, इवन नंबर ऐं आड नंबर उहे जेका 21 अदद 21 जंहिंमें 1 3 5 7 9 11 ऐं 2 अदद 1 2 4 0 2 4 6 8 10 12 हूंदा आहिनि। ठीकु आहे। हाणे हे असांजो 21 अदद आहे, हिन खे 2 सां डिवाइड नथा करे सघूं। हाणे टियों नंबर अचे थो 1434। आख़िर में 4 वधी सां डिवाइड थी वेंदो। हाणे छा कंदासीं, पहिरें असां 14 खे डिवाइड कंदासीं 2 सां। 2 जो खोड़ो पढ़ंदासीं, 7 × 2 14 थींदो आहे। 14 मां 14 कट कयासीं, 0 बचो। 7 मथे लिखियासीं। पोइ 3 लाइ ॾिनासीं, 3 ते खोड़ो वठंदासीं, 2 ते खोड़ो 2 दफ़ा 1 दफ़ा खोड़ो वेंदो। 3 में 2 1 बचो, 1 लाइ ॾिनोसीं, 1 तो खोड़ो न वेंदो। पोइ 4 कंदासीं, बार वारा 4 लाइ ॾिना, 14 थियो। 14 वरी साॻी तरीक़े सां 7 × 2 14, 14 मां 14 विया 0 बचो। हीअ मतिलबु 2 सां डिवाइड करे सघूं था हिन खे मुकमल, छो त 2 अदद आहे। हाणे चौथों नंबर आहे 2221। वरी 1 ते 2 ते त वेंदो, 2 दफ़ा 1 2 ते वेंदो, आख़िर में 1 ते न वेंदो, जेकर मतिलबु मुकमल डिवाइड नथा करे सघूं। ऐं पंजो नंबर आहे 13574। आख़िर में माना 4 आहिनि, माना 2 आहे, 3 ते खोड़ो वेंदो। छा कंदासीं, पहिरियों सभ खां सॉल्यूशन लिखियो। सॉल्यूशन लिखण खां बाद सॼो दर्जो लिखियो, साॻियो लिखियो। हाणे वरी 2 सां डिवाइड करिणो आहे सॼे दर्जे खे, 13574 खे। पहिरियों असां 2 जो खोड़ो पढ़ंदासीं, 6 × 12 थींदो आहे। 13 में 12 विया, 1 बचो, 1 ते खोड़ो न वेंदो, बार वारा 5 लाइ ॾिनासीं, 15 थी विया। 7 × 2 14, 14 में 15 मां 14 विया, 1 बचो, 1 लाइ ॾिनोसीं, 1 ते खोड़ो न वेंदो, 7 लाइ ॾिनासीं, 17 थींदा। 8 × 2 16, 16 थी वियो। 17 मां 16 में 1 बचो, 1 ते खोड़ो न वेंदो, वरी 4 लाइ ॾिनासीं, साॻा बार वारा 14 थियो। 7 × 2 14, मतिलबु इनजो जवाबु जेको आयो आहे उहो पहिरें 6 दफ़ा खोड़ो वियो, 2 जो वरी 7 दफ़ा, वरी 8 दफ़ा, वरी 7 दफ़ा। हुन खां बाद ॿियो नंबर अचे थो टेस्ट द फॉलोइंग नंबर्स फॉर डिविजिबिलिटी बाय 3। पहिरें में चयो 2 सां डिवाइड कयो नंबरनि खे, हाणे चए थो 3 सां डिवाइड कयो। उहे नंबर जेका पूरा डिजिट 3 सां डिवाइड कजे उन्हनि खे ॿुधायो त कहिड़ा आहिनि। हाणे पहिरियों पंहिंजो 135। हाणे हिन में आख़िर में 5 आहे, इहो 21 था, मतिलबु 3 सां डिवाइड थींदो हुयो। हाणे छा कंदासीं, पहिरें सॉल्यूशन दर्जो लिखियो 135 लिखण खां पोइ सॉल्यूशन लिखियो आहे। सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कंदासीं, साॻियो दर्जो रिपीट कयो आहे। हाणे 3 जो खोड़ो 3 खे डिवाइड करिणो आहे 135 सां। 3 जो खोड़ो पढ़ंदासीं, 3 जो पहिरें घणा थिया 13 थिए। हाणे 1 टिका टिक 6, 1 टिका टिक 2 टिक 6 टिक 9 4 टिक 12, माना 4 दफ़ा गलप कयो, 3 सां जवाबु आयो 12। 13 मां 12 विया, घणा बचो, 1 1 ते खोड़ो न वेंदो, 5 भर लाइ ॾिनासीं, घणा थिया 15, 5 टिक 15, मतिलबु 45 दफ़ा पढ़ियोसीं, जवाबु आयो 135। 15 में 15 वियो, 0 बचो, हिन जो जवाबु अची वियो। हुन खां बाद ॿियो नंबर आहे असांजो 1471। हाणे सॉल्यूशन लिखियो, इहो बि छो त आख़िर में 21 आहे, माना इहो 3 सां डिवाइड थींदो। लिखियोसीं सॉल्यूशन असां कयो आहे। सॉल्यूशन लिखण खां पोइ साॻियो दर्जो लिखियोसीं 1471। हाणे खोड़ो पढ़ियो 13 जे पहिरें 1 13 13, 1 3 जो पढ़ंदासीं खोड़ो, 1 टिका टिक 2 टिक 6 टिक 9 4 टिक 12, 4 टिक 12 थी वियो। 12 लिखियोसीं। 12 लिखण खां पोइ छा कयो असां 12 14 मां 12 कट कयासीं, 2 बचा, 2 ते खोड़ो न वेंदो, 7 लाइ ॾिनासीं, 27 थी विया। 27 लिखियोसीं, 27 ते खोड़ो वेंदो, बने त 9 दफ़ा, 9 मां 27 मां 27 विया, 1 0 बचो, 0 1 लाइ ॾिनोसीं, खोड़ो न वेंदो, मतिलबु एतिरे ते वंडे वक़्तु नथो वंदो, माना हीअ बि डिवाइडेबल कंप्लीट नथो थी सघे 3 सां। हुन खां बाद पंहिंजो टियों नंबर आहे 2100। 2100 में छा थो करे, हाणे 2100 असां डिवाइड करे सघूं था। छा कंदासीं, पहिरीं सॉल्यूशन लिखियो, सॉल्यूशन लिखण खां पोइ दर्जो साॻियो लिखियोसीं। हाणे 2100 खे छा कंदासीं, खोड़ो 3 जो खोड़ो पढ़ंदासीं, 7 टिक घणा थींदो आहे 21, 21 मां 21 0,
एकवी में एकवी जीरो बचो खोड़ो न विंदो ही जीरो लाइन से इन करे नथो खोड़ो ने सागो जीरो ही 2 जीरो सागा हेड लाइन से 2 जीरो मथे भी दिना छो तो खोड़ो इन तो विंदो बिना 0 0 उन बाद पंज टो नंबर आचे तो टेस्ट द फॉलोइंग नंबर्स डिविजिबल बाय 3 ने सागो 2 नंबर हले तो इन बाद जे अपन ऑलरेडी क्या से टो नंबर है चौथो नंबर आने तो क्या से चौथो नंबर है 5 नंबर आचे तो 3331 सॉल्यूशन लिखो साचो निकल के बाद चौथो नंबर है तो 3331 वरी डिवाइड करना से 3 जो खोड़ो पड़ना से 3 एक दफा आयो एक मथे लिखियो से 3 में 3 0 बचो वरी 3 लाइन से वरी 3 जो खोड़ो एक दफा आयो वरी 3 मथे 1 लिखियो से ये कयो से आखिर ताई 5 3 में 3 0 बचो वरी 3 लाइन से 0 बचो 3 में 3 0 बचो एक हाने एक तो खोड़ो तो मतलब ए एतरे ताई ये भी डिविजिबल 3 बसना तो उनका बाद एकड़ो पंज जो डिविजिबल है पहिरो नंबर 135 दो नंबर है 7 नंबर है 2100 आखिरी जो पंज नंबर वो डिविजिबल है छोटा उनमें आखिर में कंप्लीट डिवाइड करूं तो ॾिसूं था हाणे छा थो थिए हाणे असां कयो आहे टे पहिरें 31,242 हाणे सॉल्यूशन लिखियो आहे पोइ खोड़ो पढ़ंदासीं 3 जो खोड़ो 1 टिकाई 3 ठीकु आहे 10 टिके जो घणा थियंदा आहिनि 3 1 टिकाई 10 टिके जो 3 लिखियोसीं 3 मां 31 मां 3 विया 1 बचो 1 लिखींदासीं 2 ते खोड़ो वणंदासीं 2 जे लाईंदासीं 1 ते खोड़ो वेंदो 2 लाईंदासीं 12 4 टिक 12 लिखियोसीं उनके बाद बाकी घना लिखना दे मत 12 12 0 बचो वरी 4 लाइन से 4 ते खोड़ो एकदा वने तो पानी ते नथा लिखना दे घना 1 एकदा खोड़ो यो 3 मा 4 मा 3 1 बचो 1 लाइन से 1 ते खोड़ो न विंदो वरी 12 लाइन से 12 थींदा वरी 4 टिक 12 जवाब घणो जवाब निकतो आ 10,414 जवाब निकतो आ उनके बाद पांजो आ 4 नंबर है तो व्हिच ऑफ द फॉलोइंग नंबर्स आर डिविजिबल बाय 5 हाणे 12 पहिरों नंबर आहे 1235 ॿियो नंबर आहे 5552 टियों नंबर आहे 6035 ऐं चोथों नंबर आहे 10,001 पंजो नंबर आहे 53,550 हाणे सभ खां पहिरियों पाण पहिरियों नंबर कयूं था ॾिसूं छा पंजनि खे इहो डिवाइड करे सघूं कजे थो नथो कजे हाणे 12,000 खे 1235 डिवाइड कंदासीं 5 सां पहिरीं पोइ खोड़ो पढ़ंदासीं 12 ते 5 जो खोड़ो 5 ॾूं 10 थियो 2 लिखियोसीं 10 मां 12 मां 10 2 बचा 2 ते खोड़ो न वेंदो 3 भर वार लाइन से 23 थियो 4 5 20 खोड़ो असांखे ख़बर आहे 5 वेंदो 4 दफ़ा मथे लिखियोसीं 4 5 20 23 मां 20 विया 3 बचा 3 ते खोड़ो न वेंदो 5 वारा भर लाइन से 35 थींदो 7 5 35 ये मुकमल वंडे तो पाछी रिमाइंडर 0 0 अचे तो मतलब जंहिंमहिल पाछी 0 0 अचे उहो मुकमल उहो उन सां डिवाइड वंडिजी सघे थो जीअं 5 सां थियो 3 थियो 2 थियो इहो वंडिजियो ॿियो नंबर हाणे असांजो 60 35 60 35 लिखियो आहे सॉल्यूशन लिखियो आहे सॉल्यूशन लिखण खां पोइ सॼो दर्जो साॻियो लिखियोसीं वरी खोड़ो पढ़ंदासीं 5 12 60 खोड़ो पढ़ण छाॾियो 5 जो खोड़ो 6 ते 1 5 5 1 बचो 1 ते खोड़ो न वेंदो 0 लाईंदासीं घणो थींदो 10 2 5 10 10 मां 10 0 बचो वरी छा कंदासीं 3 हेठि लाईंदासीं 3 ते खोड़ो वेंदो न वेंदो मथे 1 0 ॾिनोसीं वरी साॻा 5 लाईंदासीं 35 थियो 7 5 35 मां 35 0 बचो ठीकु आहे उन खां बाद 5 नंबर आहे चौथे नंबर ते छो त न वेंदो 1 आख़िर में 1 आहे 5 वनडे कयो त नथो वञे फिर 0 ते हणंदासीं 0 नथो खोड़ो वञे डिवाइड नथो थिए छो त हिन पाछी 0 न ईंदो जे करे असां हिनखे हल न कयो आहे उन खां बाद 5 नंबर आहे 5 नंबर में छा थो अचे 53,550 सॉल्यूशन लिखियो सॉल्यूशन लिखण खां पोइ साॻियो दर्जो लिखियोसीं वरी पाण खोड़ो हणंदासीं 1 5 5 खोड़ो हणंदासीं 0 बचो 5 मां 5 3 लाइन से 3 ते खोड़ो वेंदो न वेंदो पोइ छा कंदासीं मथे 0 ॾींदासीं वरी 7 5 लाइन 5 7 घणो थियो 35 मथे खोड़ो लिखियो 7 35 मां 35 0 बचो वरी 5 लाइन से खोड़ो वेंदो न वेंदो 5 लाइन से खोड़ो छा थींदो 5 1 5 5 5 मां 5 0 बचो ही 0 हेड लाइन से 1 मथे 0 मथे ॾींदो छो त 0 ते खोड़ो न वेंदो साॻो 0 लाइन से मथे 0 ॾींदासीं उन खां बाद चौथो नंबर आहे ऐं आख़िरी नंबर आहे थो चए टेस्ट द फॉलोइंग नंबर्स आर डिविजिबल बाय 10 हाणे पहिरें पढ़ियोसीं 2 वरी 7 वरी पहिरें 2 वरी 3 वरी 5 हाणे 10 हाणे पहिरियों नंबर आहे 1350 1350 के सॉल्यूशन लिखना है सॉल्यूशन लिखी पहिरें क्यों आता सागो दर्जो लिखियो आहे पहिरों नंबर आहे 1350 लिखी सॉल्यूशन लिखिया दर्जो लिखियो आहे सागो हाणे खोड़ो पढ़ंदासीं 10 जो खोड़ो 1 10 13 मां 10 विया 3 बचा 3 ते खोड़ो न वेंदो 5 लाइन से 35 थियो 5 वारा भर वारा 35 ते 3 ते खोड़ो पढ़ंदासीं 3 दफ़ा वेंदो 35 मां 3 कटी विया 5 बचा 5 ते खोड़ो न वेंदो 0 लाइन से 50 थींदो 5 ॾांहुं 50 थियो हीउ मुकमल 0 अचियो बट पाछी हीउ माना 10 सां डिविजिबल आहे हाणे ॿियो नंबर आहे ॿिए खे अगरि हल कंदासीं असांजी पाछी 0 0 बचंदी माना डिविजिबल न आहे 10 सां हाणे टियों नंबर असां हल कयो आहे उन पाछी 0 0 अची विया जंहिंजो आहे 3,500 घणो आहे 3,500 सॉल्यूशन लिखियो आहे सॉल्यूशन लिखण खां पोइ दर्जो साॻियो लिखियो आहे 3,500 पोइ डिवाइड कंदासीं 10 जो खोड़ो पढ़ंदासीं पहिरें 3 ते 10 3 दफ़ा हुयो 3 मां 3 0 बचो खोड़ो पहिरियों 5 लाइन 5 ते खोड़ो न वेंदो मथे 0 लिखंदासीं 0 लिखियोसीं पोइ हेठि वरी ॿियो 0 ॾींदासीं 50 थींदो 5 ॾांहुं 50 लिखियोसीं 0 हेठि 50 0 बचो
0 है साॻियो हेठि लाइ ॾींदासीं मथे बि लाइ ॾींदासीं। उन खां बाद 5 नंबर आहे, चौथे नंबर ते बि न वेंदो छो त मुकमल डिविजिबल न थींदो 10 सां। हाणे जेकॾहिं ॾिसो आख़िर में असांजा 5 बचनि था, हाणे पाण खे जेके डिवाइड कयूं त तॾहिं न थींदो। हाणे उन खां बाद असां ओड़े हिसाब सां कयो जंहिंमें डिविजिबल मुकमल थिए, पाछी असांजो 0 बचे। 5 नंबर असांजो अचे थो 20,050, ठीकु आहे। सॉल्यूशन लिखियोसीं, सॉल्यूशन लिखण खां पोइ असां 20,050 लिखियोसीं, सॉल्यूशन लिखी वियो। हाणे पोइ खोड़ो पढ़ंदासीं, पहिरीं असां 20 थिए ॿीॾां 20 थियो, 0 लाइ ॾिनो, 20 मां 20 0 वियो, वरी 0 लाइ ॾींदासीं, खोड़ो न वेंदो, मथे बि 0 ॾींदासीं, पोइ 5 लाइ ॾींदासीं, 5 ते खोड़ो वेंदो न वेंदो, पोइ हीउ 0 लाइ ॾींदासीं, 50 थींदो। पहिरें हिकिड़ो 0 लाइ ॾींदासीं, न खोड़ो वियो, वरी पोइ वरी बि 0 ॾींदासीं, छो त मथे 0, 5 लाइ ॾींदासीं साॻा, मथे वरी खोड़ो ॾींदासीं, 5 ते खोड़ो न वेंदो, मथे 0 ॾींदासीं, वरी पाण 0 लाइ ॾींदासीं, पोइ 50 थी वियो, 5 ॾांहुं घणा थिया 50, 50 मां 50 वियो, 0 बचियो। हीउ हुयो पंहिंजो अॼु जो लेक्चर, जेको यूनिट 2 जो हुयो, जेके डिवाइजेबल करणा हुया। पहिरियों असांखे 2 सां, वरी असांखे 3 सां, वरी असां 5 सां कयोसीं, वरी 10 सां कयोसीं। मतिलबु उहो डिजिट जंहिंसां डिवाइड कयूं मुकमल, जंहिंमां असांखे पाछी 0 बचे, रिमाइंडर 0 अचे, जंहिंखे असां इंग्लिश में रिमाइंडर चवंदा, सिंधी में पाछी चवंदा 0 अचे, उन खे असां मुकमल डिविजिबल चवंदासीं। हीअ अदद हिन सां डिविजिबल, परफेक्ट डिविजिबल आहे। हीअ लेक्चर अॼु जो लेक्चर, उमेद आहे वारो लेक्चर तव्हांखे सम्झ आयो हूंदो। जेकॾहिं तव्हांखे को बि क्वेश्चन आहे, तव्हां कमेंट में पुछी सघो था। ऐं असांजी मुलाक़ात थींदी हिकिड़ी ॿिए लेक्चर में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।